खेती खार में। त सरकार ह फोकट में बनवात रहिस गा शौचालय, तुमन काबर नहीं बनवा हो? अरे बनवा हन रे शौचालय ला, फेर उहाँ हमन लकड़ी छेना रखथन। बताए गा, का अलकरहा ढंग से आदमी हरो तुमन ह, शौचालय ला टट्टी फिरे बर बनाए हे, ते तुमन ह लकड़ी छेना रखथो। अबे हमन बाहर हाँ गुरुजी, सब बने बने। हाँ बेटा, सब बने बने, सब बने बने। गुरुजी, हमर मन के पेपर ह तो हो गे, त ते हमन ला काबर बुला हस? अरे बेटा हो, कुछ काम हे तुहर मन से, तेकर सेती बुला हों रे। हाँ गुरुजी, काय काम हावे हमर मन के लिए? देख, अभी सब गांव में जनगणना चलत हे, त मोला जनगणना बर दूसर गांव जाए लागही, त ए गांव के जनगणना ला मैं ह नी कर सकहूं। तेकर सेती रे गुड्डू हो, तुमन ला बुला हों कि तुहर गांव के जनगणना ल ना तुमन ह करहू। कइसे रे, जनगणना ल कर सकहू त नी कर सकहू? वाह, कइसे बात करथस गुरुजी? जाना वाना हमन ह जनगणना नी कर सकबो, तइसे कथस? हमन ह जनगणना ल कर डरबो, ते ह काम ला बता। हाँ, त सुनो, तुमन ला कइसे कइसे काम करना हे तेला। तुमन ला गांव के हर घर में जाना हे अउ ओ मुखिया से मिलना हे। ओ मुखिया से ये पूछना हे कि तुहर घर में के सदस्य हे, के झन लोग लइका हे, के झन रथो तुमन हा, घर में का का चीज हे, घर कच्चा हे त पक्का हे, गरवा गाय के ठक हे, कूलर हावे त नइ हे, टीवी हावे त नइ हे, ये सब चीज डिटेल ला तोला लेना हे। हाँ गुरुजी, हाँ, हमन समझ गेन सब चीज ला। अबे, अउ कुछु कहीं गड़बड़ ओड़बड़ मत करहू बे, उल्टा सीधा सवाल नी पूछना हे, बने बने सवाल पूछू। हाँ, अउ ये रजिस्टर ला धर, इही में सब चीज ला लिखना हे। हाँ गुरुजी, हाँ। ले त तुमन ह जाओ, अब अपन काम ला शुरू करो। पहली बार, पहली बार गुरुजी हमन ला अतना अच्छा काम दे हे। हाँ बे, सही कहाथस, त काम ला शुरू करे लागही ना बे, त चल ना बे, हमन इधर काबर खड़े हन, चल जनगणना शुरू करथन। अबे हाँ बे, हाँ, चलो रे, चलो, चलो, चलो। कोन हे गा? घर में हावत नहीं हो? कोन हे गा? हमन ह जनगणना वाला हरन, जनगणना बर आए हन। काय होगे बे? साले हो, काबर चिल्लात हो? हाँ, हमन जनगणना वाला हरन गा, जनगणना वाला, जनगणना करे बर आए हन। त काबर करत हो बे जनगणना ला? हमन ला गुरुजी ह केहे हे, तेकर सेती जनगणना करत हन। हाँ, त ले चल आओ अंदर डहन। हाँ, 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 चलो, चलो रे। हाँ, बैठो, बैठो गा, बैठो, बैठो। कामा बैठी गा? कुछु नहीं दे हस बैठे के, कुर्सी उर्सी लान ना, तभे बैठबो गा। अरे, अब कइसे करबे रे गुड्डू हो, गरीब आदमी, अब एके ठक कुर्सी हावे रे, तेमे मैं ह बैठे हों। वाह, त हमन ह भुइयां बैठबो गा? जाबे, त कामे बैठू? ले बे तोरी, कहीं नहीं होय, बैठ जाथन, बैठ जाथन। साले ह, अपन ह साहब असन कुर्सी में बैठे हे, अउ हमन ला भुइयां में बैठा दे। हाँ, त पूछो रे, का का पूछना हे? हाँ, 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 त बताओ, घर के मुखिया कोन हरे? घर के मुखिया त मैं हरों बे, अउ कोन रही? हाँ, घर के मुखिया ते हरस। चल, तोर नाम बता, तोर नाम का हे गा? मोर नाम टेटकू। हाँ, घर के मुखिया टेटकू। हाँ, त तुंहर घर में के सदस्य हे? ये दे, हमर घर में तीन सदस्य हाबे, मैं हाबो, मोर बाई हाबे, मोर दू ठक लइका हे। हाँ, लिख दे, लिख दे, टेटकू, टेटकू के बाई, अउ ओकर दू ठक लइका। हाँ, त तुंहर घर हे गा, कच्चा हे कि पक्का हे? साले अंधरा हो, तुमन ले दिखत नहीं हे बे? छानी परवा वाला घर हरे, त पक्की घर रही? हाँ, लिख रे, कच्ची घर। हाँ, अउ तुंहर घर शौचालय हाबे कि नहीं हे? ते इसने जाथो खुल्ला में। अब घर ला बनाए के शक्ति नहीं हे, त मैं शौचालय ला भरे बर बनाहूँ? इसने जाथन हमन सड़क में, भाठा में, खेती खार में। त सरकार ह फोकट में बनवात रहिस गा शौचालय, तुमन काबर नहीं बनवा हो? अरे बनवा हन रे शौचालय ला, फेर उहाँ हमन लकड़ी छेना रखथन। बताए गा, का अलकरहा ढंग से आदमी हरो तुमन ह, शौचालय ला टट्टी फिरे बर बनाए हे, ते तुमन ह लकड़ी छेना रखथो। अबे हमन बाहर डाहन निपट जथन न बे, तेकरे सेती उहाँ लकड़ी छेना रख देथन। अब का हे, बरसात के दिन में हमर घर में चूहथे, अब छानी परवा वाला हरे त चूहही नहीं गा, तेकर सेती मेहा लकड़ी छेना ला सेप्टिक में गान देथों, अउ ऊपर में सीट लगे रथे, त उहाँ एक बूंद नी चूहे, तेकर सेती उहिंचे रखथों। अब खाली जगह के घलो यूज होना चाहिए नहीं। हत रे साले कंजूस, हाँ नहीं तो। ए, का कहे रे, का कहे? कहीं नहीं गा, कहीं नहीं। ले त गा तुमन बैठो, हमन जावत हन, हमर मन के काम होगे। वाह, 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 रुक ना गा, रुक ना, एक आध कनिक चाय पानी पी के जाते हो। अरे, अरे, चाय पानी मंगाथस गा? ले गा, नी लागे भइगे, चाय पानी नी पियन हमन हा, हमन जावत हन। अबे रुक ना बे, साले चाय पानी पियात हे, कम से कम एक कन पी लेथन तहन जाबो। ले त मंगाथस त ले मंगा, मंगा। ले चल बे, तुमन ह नी पियो कहिके कहाथो त जबरदस्ती काबर पियाहूं? ले चलो, ठीक हे। वाह, नहीं गा, पीबो, पीबो, ले मंगा, मंगा। ले त चलो, चलो रे, मोला बहुत अकन काम हे। भइगे रे, चलो इहां निकलथन, नी मिलने वाला चाय वाय। कोन हे वो? घर में हावत नहीं हे, कोन हे? हाव, कोन हे वो? हावत नहीं हे घर में। हाबन गा, हाबन। बताओ तुमन काबर आहो? ए दे, हमन ह घर घर के जनगणना करत हन, त तुंहर घर घलो आहन। हाँ, त घर के मुखिया हावत नहीं हे? घर के मुखिया तो नहीं हे, घर के मुखिया हा खेत तरी गे हे। तुमन ला जो भी पूछना हे मोला पूछो। हाँ, ले चल ठीक हे ता। हाँ, त तोर नाम का हे? मोर नाम हे बुधंतीन। बुधंतीन। हाँ, त तोर के झन लइका हे? दू झन। हाँ, दू झन लइका हे। हाँ, रुक बे, रुक, मोला पूछन धर अब। हाँ, ले पूछ, ले पूछ। हाँ, तोर शादी होए त नहीं होए हो? ए रोगहा मन ह उल्टा पुल्टा सवाल पूछथे। का होगे हो, का होगे, काबर भड़कत हस? कइसे रे, बिना शादी होए लइका होही? ओला मैं का जानहूँ, का पता होए होबे ता। कहाँ हे रे डंडा ह? ए टुरा ल सुटियान धा, कइसे अलकरहा अलकरहा गोठियाथे। अरे भाग रे तोरई, भाग रे। तोला त मेंह नी छोड़ों रे टुरा, लाज शरम लागथे नी लागे? भाग गे टुरा मन ह, अब तो आ रहा है, नी छोड़ों मन ला। हे, बाचे रे, ए साले उल्टा पुल्टा सवाल पूछिस ना, तेकर सेती हरे। का उल्टा पुल्टा पूछे हों, बने पूछे हों। चुप बे, साले, पढ़ही नहीं, बिना शादी होए लइका कोन होथे बे? भोको, एला पूछे नी आय साले ला, मैं हा पूछहूं अब। हाँ, ले ठीक हे, त तेहा पूछबे अब। कोन हे? कोन हे घर में? कोन हावे त नहीं हे? हाबन, हाबन। तुमन कोन हरो गा? ए दे, हमन जनगणना वाला हरन, जनगणना करे बर आए हन। हाँ, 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 ले ठीक हे, ठीक हे। हाँ, त हमन जे जे सवाल पूछबो, ओकर जवाब देबे सही सही। हाँ, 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 ले पूछो, पूछो। हाँ, त तोर नाव का हे? चुनचुनिया। हाँ, लिख रे चुनचुनिया। हाँ, चुनचुनिया। हाँ, त तोर शादी हो हे कि नी हो हे? मोर तो शादी अभी नी हो हे। हाँ रे, लिख रे, लिख रे, शादी नी हो हे। हाँ, शादी नी हो हे। हाँ, त तोर के झक लइका हे? अरे टुरा, तोला राहपट में दुहूं नहीं। काय होगे वो, काय होगे? अरे टुरा, तुमन ह कइसे उल्टा पुल्टा सवाल पूछथो? हमन कहाँ उल्टा पुल्टा सवाल पूछत हन वो? बने सवाल पूछत हन। चलो ए जग ले भागो, उल्टा पुल्टा सवाल पूछत हो, चलो भागो। तुमन ह भागहू त नी भागो रे? अबे भागो रे, भागो रे। भाग गे, अब आय त है ओमन ला, नी छोड़ों मैं हा।